सूरजपुर म आदिवासी समाज डहान ले छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के मद्देनजर 90 सीट के बजाय 30 सीट म चुनाव लड़े के करे हवे ऐलान। सूरजपुर म सर्व आदिवासी समाज ह विधानसभा चुनाव के तैयारी शुरू कर दे हे। सर्व आदिवासी समाज के प्रदेश अध्यक्ष बी.एस. रावटे, महासचिव विनोद नागवंशी अउ चुनाव समिति के पदाधिकारी मन बताइन कि ए दारी करीबन 30 सीट म सर्व आदिवासी समाज के पदाधिकारी मन ला चुनाव लड़े बर अभी से तैयार कर ले गे हे। आगे मौका पड़ही तो 80 सीट म घलो चुनाव लड़े के प्रयास करे जा सकत हे। फेर अभी 30 सीट में चुनाव लड़े के तैयारी एकदम अंतिम हो गे हे। उनकर कहना रिहिस हे कि पाछू 65-70 साल म भाजपा हो चाहे कांग्रेस हो, आदिवासी समाज के विकास बर कतको सरकार मन करोड़ों रुपया के पैसा खर्च कर डारे हें, फेर आदिवासी मन के विकास में कुछ बहुत ज्यादा अंतर देखे बर नहीं मिलत हे। एकरे सेती ओमन ला तय करना पड़िस कि अब आदिवासी समाज के विकास बर ओमन ला अपन मंच खुदे बनाना पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।